नमस्ते प्रणाम। हम दीपक कुशवाहा रौरा लोग का छोटा भाई। और बता दी कि आज बहुत ही खुशी के बात बा कि जब हमारे बड़े भाई के सॉन्ग के एगो पोस्टर रिलीज भइल बाटे। सोचला नहीं रौरा कि हम एगो वीडियो बना दी। बहुत ही सुंदर सॉन्ग आ रहल बाटे। आप लोग के पोस्टर दिखाई देत हुई कुशवाहा जी के चलती बहुत ही सुपर हिट सॉन्ग बाटे। बहुत ही शानदार सॉन्ग बाटे। इतना लाजवाब सॉन्ग बाटे भाई कहलोग मत। हमारे बड़े भाई विद्यार्थी विशाल भाई के साथ में इनकर बड़ी पूजा सिंह जी। बहुत ही सुंदर सॉन्ग बाटे। बहुत अच्छा गीत बाटे। आप लोग ये गाना के सुनम जा। ये गाना सुबह 7 बजे रिलीज हुई 20 तारीख के विशाल म्यूजिक वर्ल्ड के चैनल पे आ रहा बाटे। 20 तारीख के सुबह 7 बजे आप लोग अपना प्यार और आशीर्वाद दीजिएगा, सपोर्ट कीजिएगा, फुल कीजिएगा भाई। और जाते जाते बता दी कि और लोग छोट भाई के हमेशा अपन सपोर्ट करी जा और सपोर्ट करते रहम जा भाई बहुत ही। और इस चैनल पर आप लोग पहली बार आए तो हमारे चैनल को सब्सक्राइब जरूर कर लीजिएगा। हमारा चैनल है रॉक स्टार बिहार के यूट्यूब चैनल आप देख रहे हैं। आप लोग जरूर इस चैनल को सब्सक्राइब जरूर कर लीजिएगा।